जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं आप मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करथौं। ठीक है संगवारी हो, आप मन थंबनेल देख के जानत होहू कि आज के जो वीडियो है वो काकर ऊपर बनने वाला है। तो आज के जो वीडियो है वो अध्याय 5 जो हमन पढ़त हन ओकर नाम है कोष्ठकों का प्रयोग, ओला अंग्रेजी में बोल देथन यूज ऑफ ब्रैकेट्स। ठीक है, तो ये अध्याय के आज मैं आप मन ला उदाहरण क्रमांक 1 ला हल करके दिखाहूँ। अउ यदि आप मन ये वीडियो ला हिंदी भाषा में देखना चाहत हो तो ओकर बर आप मन वीडियो के डिस्क्रिप्शन बॉक्स में जाओ, ओमा आप मन ला लिंक दिए हुए हवय कि ये वीडियो ला आप मन हिंदी भाषा में देख सकत हो। वो लिंक में आप मन क्लिक करव तो ये वीडियो आप मन के सामने हिंदी भाषा में चालू हो जही। ठीक है, तो चलो उदाहरण क्रमांक 1 ला हल करथन। तो उदाहरण क्रमांक 1 का बोलथे, निम्न कथनों में कोष्ठक का प्रयोग कर लिखिए। ठीक है, हमन ला कथन दे हवय, ओमा हमन ला कोष्ठक के प्रयोग करके लिखना है। ठीक है, तो कथन का हवय, 5 और 3 के योग को, ठीक है, 7 से गुणा कीजिए। ठीक, मतलब 5 और 3, ठीक है, तो ये में लिख देथन हमन, हाँ, 5 और ये में लिख देथन 3। ठीक है, 5 और 3 लिखा गे, के योग, मतलब ये दोनों ला पहली जोड़ देना है। ठीक है, तो 5 और 3 के योग, तो ये दोनों के योग करबो। ठीक है, तो ये दोनों के योग कर दो। ठीक है, हमन ला पता चल गया कि कोष्ठक के अंदर लिख देथन, तो पहली 5 और 3 के योग होही। ठीक, ओकर बाद जो भी संख्या मिलही ओला का करना है, 7 से, 7 से का करना है, ओला गुणा करना है। तो ये मेर गुणा के चिन्ह लगा दो। ठीक है, अब आप मन एला आगे हल कर सकत हव। तो जब 5 और 3 के पहली योग करना है तो 5 और 3 कतका हो जही, 8 हो जही। ठीक है, अउ गुणा के चिन्ह है तो गुणा लिख दो, 7 है तो मेर 7 लिख दो। ठीक है, अउ ये दोनों के गुणा होही अब, तो 8 सत्ते कतका हो जाथे, 56। ठीक है, तो ये का हरे आप मन के आंसर है, आप मन के यह उत्तर है। ठीक है, तो संगवारी हो, बहुत ही छोटे से वीडियो रहिस हे। ठीक, एक कथन रहिस हे जेन म हमला कोष्ठक के प्रयोग करके लिखना रहिस हे, तो हमन देखो ये कोष्ठक के प्रयोग करेन, है ना, कोष्ठक के प्रयोग करके लिखेन, ओला आगे हल भी करेन, तो हमर उत्तर मिल गे कि 56 हरे। ठीक, तो ये वीडियो कंप्लीट हो गे, पूरा हो गे। कोशिश करहूँ संगवारी हो, ये वीडियो ला हमर छत्तीसगढ़ के जरूरतमंद लइका मन तक पहुँचाए के, खासकर वो लइका मन तक जिनकर आर्थिक स्थिति अतका ज़्यादा खराब है कि ना ही वो मन हा कोई प्राइवेट स्कूल में पढ़ सके और ना ही वो मन हा कोई ट्यूशन क्लास जा सके। तो ठीक है संगवारी हो, एक माध्यम बनाओ ये वीडियो ला वो लइका मन तक पहुँचाए के, ताकि वो लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप से मिल सके। तो ठीक है संगवारी हो, मिलथन अगले उदाहरण के साथ, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।